जय झूले। मुंहिंजो नालो दिल्ली आरवानी आहे। मां चौथे दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो जय हिंद प्राइमरी स्कूल दिल्ली आहे। मुंहिंजी आखाणीअ जो नालो सहकार जो फल आहे। हिकु ॾींहुं हिकु नदीअ जे किनारे हिकु पीपल जो वण हो। उन वण ते हिकु कबूतर वेठो हुयो। उन वण जे हेठां नदी जे किनारे हिकु माकोड़ीअ बि घुमे। ओचितो ई ओचितो जोटी अचण सबबु माकोड़ी पाणी में गिरजी वई। माकोड़ीअ खे उॾण ॾिसी कबूतर झटपट वण मां पन पढ़ियो ऐं पाणी में फिटी कयो। माकोड़ीअ जो पन ॾिठो ऐं काबू टिप ॾेई पन ते वेठी तरंदो तरंदो किनारे ते पहुतो। इन रीति हुन पंहिंजी जान बचाई। ओमनी मन में कबूतर जा लख थोरा मनण लॻी। हिकु ॾींहुं हिकु शिकारी